अभी हम बानी गुजरात के अहमदाबाद के छठ घाट पर और इधर आज छठ पूजा है। शाम के डूबते सूर्य के अर्घ दिहल जाए सूर्य भगवान के। और ये आप देख सकें नहीं कि लोग आज शाम के छठ घाट पर, लेकिन अभी सूर्यदेव के शाम के अर्घ हुए यहाँ पे लोग आके पूरा दे घाट छकौला बा, जगह छकौला बा। पूरा देखिए बोरा पूरा बिछा के गई बा कि हाँ हमारा जगह है कि हमारा जगह कर। नदी है साबरमती नदी है, लेकिन अभी पानी नहीं है, गल पूरा पानी और बहुत गंदा पानी बा। एक हिसाब से अभी सरकार के द्वारा ही बनावल बाटे पूरा छठ घाट। और एंगा गुजरात में छठ पूजा होला जैसे कि आपका गाँव में होला सेम होला, बाकी नदी में ही होला। कई लोगों के पास नदी ना होला, ना होला तो और पोखरा में चाहेगा गढ़ा खून के कर लेला। और ये अटक पूरा घाट ऊपर से देखा होता है। मैं छठ कर रही हूँ, घर की परंपरा खत्म ना हुई।